यानी कल मुड़मा जतरा खुटा शक्ति खुटा में समाप्त हुई। तो बहुत बहुत धन्यवाद हमरे कर चानू प्रखंड का युवा बाबा मन के, दादा मन के, ये जो कि हमरे कर इस पदयात्रा के बहुत सुंदर से स्वागत करत है। और इधर हमरे के धर्मेश चाला की तरफ से हमरे के वो होरा बिनती करेला, बिनती करेला कि हो सब धर्मेस चाला आयो, जीवन में सबके सुख शांति रखबे, जीवन के डहर में सुख शांति चलबे और इस पदयात्रा के सफल बनाबे। जय धर्मेस। इस पदयात्रा के सफल बनाए के लिए शामिल हुए हैं। हापामुनी ती पैदल यात्रा नन्ते हुए नम्है पिंकी बहन और मंजू उराँव और आस गही संगे संगे नम्है अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन बाबस बरआलदस। अदिन नम्है रघुनाथपुर पंचायत ती गणेशपुर पद्दा ता बरआ की नम्है पूर्व मुखिया लीलिमा उराँव और सोंधारी दई गही अगुवाई नू इसन भव्य रूप ती स्वागत मना लगी। पैदल यात्रा ता जितना भी बरचका अयंग बंग होरमारिन बहुत बहुत धन्यवाद। एन एंग्है पद्दा खेप्पा ता जितना भी देवी देवता रई, हुरमी ती अर्जी नन्दन, बिनती नन्दन कि निम्है पद यात्रा सफल रओ और निम्है संगे संगे एम्है भी जिया कया हमेशा रओ। जय धर्मे होरमारिन।